संत लूका पत्री 8वां अध्याय। प्रभु यीशु कर सेवा करैया औरत, वचन 1 से 3। एकर पछे यीशु शहर शहर और गांव गांव घूम के ईश्वर कर राज कर सुसमाचार सुनाए लगलक। 12 चेला मन उकर संगे रहे और उकर संगे तनिक औरत मन हो रहे, जे दुष्टात्मा मन और बीमार मन से मुक्ति पाए रहे। उ मन ई है मरियम, जेकर दोसर नाम मगदलिनी रहे और जेकर से सात गो दुष्टात्मा निकल रहे, राजा हेरोदेस कर काम करैया कुजा कर औरत योअन्ना, सुसन्ना और दोसर ढेरे औरत मन। ई औरत मन यीशु कर और उकर चेला मन कर सेवा सुसर करे के ले अपन खर्चा करत रहे। बिचन बुने कला किसान कर कहानी, वचन 4 से 8। आबदिन मन नगर नगर से आवत रहे और यीशु कर भीरे बड़का भीड़ होवत रहे। उ बेरा उगो शिक्षा कर ई कहानी सुनालक। एगो किसान अपन बिचन बुने निकललक। बुनते बुनते तनिक बिचन डहर किनारे गिरलक और उ मन गोड़ से रोंदाई गेलक और आकाश कर चराई मन उके बीछ लेलाई। तनिक बिचन ढोंगा खेत में गिरलक। उ उगते है हाल कर घाटी से मऊराई गेलक। तनिक बिचन काटा झूड़ कर माझे गिरलक और संगे संगे बढ़े वाला काटा मन उमन के दबाए दलक। पाहे तनिक बिचन बेस खेत में गिरलक और गजाय के 100 गुना फार फरलक। इतने कहे कर पाछे वो जोर से कहलक, जेकर सुने कर कान आहे, वो सुन लो। कहानी कहे कर करन, वचन 9 से 10। चेला मन यीशु से ई कहानी कर माने पूछलाई। उगो कहलक, ईश्वर कर राज कर भेद कर ज्ञान तोहरे मन के देवाल जाए है, पाहे दोसर मन के एकला कहानी से सुनल जायल, जेकर से उमन देखते हो नी देखबाई और सुनते हो नी समझबाई। बिचन बोने वाला कर कहानी कर माने, वचन 11 से 15। कहानी कर माने ई नियर आहे के बिचन ईश्वर कर बचन है के। डहर कर किनारे गिरल बिचन उ अबदिन मन है के जे मन बचन सुने ना, पाहे शैतान आए के उ मन कर हृदय से बचन ले जायल, कि के हो ऐसे ना हो कि उ मन विश्वास करो और मुक्ति पाए जाओ। ढोंगा खेत में गिरल बिचन उ मन है कहें जे मन बचन सुनते हैं, रिस से उके ग्रहण करें। उ मन तनिक घड़ी तुलुक विश्वास करें, पाहे उ मन में जेड़ नी होए कर चलते परीक्षा कर बेरा उमन विश्वास से भटक जाएन। काटा मन में गिरल बिचन उ अबदिन मन है कहें जे बचन सुने ना, पाहे आगे जाए कि जीवन कर चिंता, धन संपत्ति और मौज मजा से दैब जाएन और पके तुलुक नी पहुँचे पारेन। बेस खेत ऊपरे गिरल बिचन उ मन है कहें जे बचन सुन के बेस और शुद्ध हृदय में बचन रखें और अपने धीरज कर चलते फार फरेना। दिया कर नमूना, बचन 16 से 18। कि हो दिया दैक के बसन से नी ढापेन, चाहे चौकी कर नीचे नी रखेन, पाहे उके दिया खुटा में रखेन, जेकर से भीतरे आवे कला मन के इंजोत हो। इसने कोनोए छिपल नहीं खे जे प्रकट नी हुई और इसन कोनोए हो भेद नहीं खे जे जानल नी जई और दिस्तर नी हुई। तो इकर बारे में सावधान रहा कि तोहरे का तेर सुनाला, का लिखी जेकर ठिन आहे उके अउरे देवल जई और जेकर ठिन कोनो नहीं खे, उकर से उके हो ले लेवल जई जेके उ अपन समझेल। प्रभु यीशु कर माए और भाई मन कर बारे, वचन 19 से 21। यीशु कर माए और भाई मन उकर से भेंट करे अलाई, पाहे भीड़ कर चलते उकर भीरे पहुँचे नी सकलाई। आबदिन मन यीशु से कहलाई, तोर माए और भाई मन बाहरे आहाई, उमन तोर से भेंट करे चाहोत हाई। पाहे यीशु उमन से कहलक, मोर माए और भाई मन उमन है काई जे ईश्वर कर वचन सुनेन और उकर पालन करेना। आंधी तूफान के शांत करे, वचन 22 से 25। एक दिन यीशु अपन चेला मन कर संगे डोंगा ऊपरे चढ़लक और उमन से कहलक, आवा हमरे झील कर उ पखारी जाब। उ मन चलेक लगलें। जे बेरा डोंगा जात रहे तो यीशु सुइत के निंदात रहे। इकरे पाछे झील में आंधी तूफान उठलक, डोंगा में पानी भरेक लगलक और उ मन संकट में पड़ गेलें। चेला मन यीशु कर भीरे जाए के उके जगालें और कहे लगलें, हे मालिक, हे मालिक, हमरे डूब जाथी। यीशु उठलक और आंधी तूफान और पानी कर लहर के धमकलक। आंधी तूफान थम गेलक और सब शांत हो गेलक। ताले यीशु अपन चेला मन से कहलक, तोहरे कर विश्वास कहाँ आहे? उमन ऊपरे डार हो गेलक और उमन चक्रित में पड़ के अपने ही में कहा कही होए लगलें कि ई के है के हवा और पानी के हो हुकुम देवेल और ईमान उकर हुकुम मानेन। गिरासनी में दुष्ट आत्मा से जकड़ल अब्दिन, वचन 26 से 39। उमन डोंगा से जाते जाते गिरासनी मन कर राइज में पहुँचलें, जे झील कर ऊ पखारी गालिल राइज कर आगे बाटे आहे। यीशु जैसन है भूई में उतरलक, ऊ शहर कर एगो दुष्ट आत्मा से जकड़ल अब्दिन उकर भीरे आलक। वो अनाज दिन से लुगा नी पिंधत रहे और घर में नी रहत रहे, पाहे काबर मन में राहत रहे। वो यीशु के देख के चिचियाए उठलक और उकर गोड़ में गिर के जोर से कहलक, हे यीशु, सर्वशक्तिमान ईश्वर कर बेटा, मोर तोर से का काम? मैं तो के अर्जी करात हूँ, मोके ना सताओ। ई बात इकर ले कहलक काले कि यीशु अशुद्ध आत्मा के उ अब्दिन से निकले कर हुकुम दे रहे और अब्दिन मन उके सिकड़ी से हाथ गोड़ बांध के उके पहरा में रखत रहे। पाहे उ अपन बंधल मन के टूटाई देवत रहे और दुष्टात्मा उके सुनसान ठाव में ले जात रहे। यीशु उके पूछलक, तोर नाम का है के? उ कहलक, फौज, काले की उकर में अनैत बगरा दुष्टात्मा रहे। उमन यीशु से आरजी विनती करे लगलें कि वो उमन के अथा गढ़ा में जाकर हुकुम ना दो। हुआ पहाड़ ऊपरे सुअर मन कर एगो बड़का गोट चरात रहे। दुष्टात्मा मन यीशु से विनती करले कि वो उमन के सुअर मन में ढुके कर हुकुम देव। यीशु हुकुम दे दिलक। ताले दुष्टात्मा मन वो अब्दिन से निकल के सुअर मन में जाय के ढुक गिलाए और उ गोट करघा ऊपरे से झील कर बाटे कुदलक और पानी में डूब के मोर गिलक। ई देख के सुअर चराय कला मन भाग गेले और उमन शहर तले बस्ती मन में इकर खबर फैलाए दिलाई। अब्दिन मन ई सब देखे के लिए निकलने उमन यीशु कर भीरे आलाए और ई देख के डराए गेले कि ई अब्दिन जिकर में से दुष्टात्मा निकल रहे, लुगा पिंद के काल्हे से यीशु कर गोड़ तारे बैठे। जे मन ई सब के अपन आँख से देखत रहे, उ माने अब्दिन मन के बतलाए कि का तेर दुष्टात्मा जकड़ल अब्दिन बेस हो गलक। ताले गिरासनी कर ओरे पारे कर सब अब्दिन मन यीशु से ई अर्जी लगालें कि तोय हमरे हियाँ से चले जा, काले की उमन अनैत डराए जाए रहे। ताले यीशु डोंगा में चढ़ के घुर गेलक। जे अब्दिन मन से दुष्टात्मा निकल रहे, वो यीशु से अर्जी करे लगलक कि मोके अपने ही संगे रहे दे। पाहे यीशु उके विदा कर के कहलक, अपने ही घर घुर जा और अब्दिन मन के ई बताओ कि ईश्वर तोर लगिन का का करलक। वो चल गेलक और गोट्टा शहर में प्रचार करे लगलक कि यीशु उकर लगिन का का करलक। मोरल छोड़ी और बीमार औरत, वचन 40 से 56। जे बेरा यीशु घुरलक, ताले अब्दिन मन उकर स्वागत करलें, काले की सब उके पठरात रहाई। उ बेरा आराधना घर कर आयर नाम कर एगो अधिकारी अलग और यीशु कर गोड़ में गिर के उकर से अर्जी विनती करेक लगला कि ऊ उकर हिया जाय कर कृपा करो, काले की उकर 12 बछर कर एक ठो बेटी जे रहे, ऊ मोरे कोला रहे। जे बेरा यीशु उकर संग जात रहे, तब डाहर में अब्दिन मन कर भीड़ चेरो बर से यीशु ऊपरे चुचमाए जात रहे। हुआ एगो औरत रहे जे 12 बच्छर से लहू जाग बीमार से कलपत रहे। ऊ अपन समुच्चा धान वेदमान ऊपरे खर्चा कर दे रहे, पाहे केहो हार उके बेस करे नी सक रहे। ऊ पाछे बाटे से आए के यीशु कर लुगा कर अचरा छुई लेलक और उकर लहू जाए ओहे बेरा बंद हो गेलक। यीशु कहलक, "के हर मोके छुलक?" सब इनकार करे कर पाछे पतरस कहलक, "मालिक, तोके भीड़ से घेराल आहे और अबदिन मन तोर ऊपरे चुचमात हैं।" यीशु कहलक, "केहो हर जरूर मोके छुलक, काले की मोके जनाई गेलक कि मोर से समर्थ निकललक।" जे बेरा औरत देखलक कि ऊ लुकेक नी परलक, ताले ऊ थरथराते है अलक और यीशु कर गोड़ तारे गिर के ऊ सब अबदिन मन कर भीरे बतलक कि ऊ काले उके छुलक और ऊ कैसेन ओहे बेरा बेस होई गेलक। यीशु उकर से कहलक, "बेटी, तोर विश्वास तोके बेस कर दिलक, शांति से चल जा।" यीशु ये कहते है रहे कि आराधना घर कर अधिकारी कर हिया से एगो अबदिन अलक और उके कहलक, "तोर बेटी मर गेलक, एखान तोय गुरु के और तकलीफ ना दे।" ई सुन के यीशु आयर के कहलक, "डराव नहीं, एकला विश्वास कर और ऊ बाइच जाई।" ऊ बेरा ऊ आयर कर घर पुगलक तो उगो पतरास, जोहान, ताले याकूब और छुड़ी कर माय बाप के छोड़ के केखो अपन संगे भीतरे नी आवेक दिलक। सोभे हर छुड़ी कर लागिन कंदत रहे। यीशु कहलक, "मैत कंदा, ऊ नी मोर है, पाहे सुई थे।" उमन उके हंसी उड़क लगलाई, काले की उमन जनत रहाई कि ऊ मोर गेलक। यीशु छुड़ी कर हाथ धैर के जोर से कहलक, "हे छुड़ी, उठ।" छुड़ी कर जीव घुर अलक और ऊ ओहे बेरा उठ बैठलक। यीशु उमन के हुकुम दिलक कि उके कोनो खाए ले देवाल जाओ। उकर माय बाप अचरज हो गए। पाहे यीशु उमन के हुकुम दिलक कि उमन ई घटना कर चर्चा केकरो से ना करो।